जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ल यार, नया वीडियो लेके आए हंव संगवारी हो। आज मैं अपन काम के वीडियो दिखात हंव। जी हाँ संगवारी हो, जेन काम ल मैं करत हंव आज ओखरे वीडियो आप मन ल शेयर करहूँ। संगवारी हो, देख सकत हो आप मन ल फॉल्स सीलिंग, स्ट्रिप लाइट और पैनल लाइट। जी हाँ संगवारी हो, जेन ह सपनों के घर रहिथे ओमा ये लगथे। जी हाँ संगवारी हो, जेन दिन आप मन करोड़पति बन जाहव तेन दिन आपो मन ल ये शौक के भूत चघ जाही। जी हाँ संगी हो, संगवारी हो, जब आप मन बड़े आदमी बन जाहव ना, तो आप मन ल ये नानम प्रकार के शौक देखे बर मिलही। काबर के जब करोड़पति बनहव ना, तो ये सब चीज आप मन ल लगवाना मजबूरी हो जाए। शौक नहीं रही तभो लगवाए ल पड़ही। काबर के ये रहिसे स्विच प्लेट, जेला दबाए से लाइट ह जलथे अउ बुझाथे। ये आप मन देखत हो, जो एसी के चारों मुड़ा लगे ओला स्ट्रिप लाइट कहिथे, और जो बीच में लगे ओला एसी कहिथे। जी संगवारी हो, संगवारी हो, ये बहुत शानदार ऑफिस हे, एकदम रॉयल। जेन दिन आप मन बड़े आदमी बन जाहव ना, तेन दिन आप मन अइसनेच ऑफिस बनवाहव, जेकर ठेकेदार मोला दे देहा संगवारी हो। देखत हो, छत में लाइट लगे भाई, कामा कामा लाइट लगथे, आप मन सोच नहीं सकव। देखत हो, बड़े आदमी के बड़े शौक यार। जी हाँ, बहुत शानदार ऑफिस हे। ये हरे आकाश यादव, देखा देखा, तो मोबाइल ऐसे धरत हे, जना मन मैं एकर सेटिंग के नंबर ला निकाल के फोन कर लूँ। अरे नहीं भैया, कोई मतलब नहीं है यार। बहुत शानदार ऑफिस संगवारी हो, जेकर काम ला हमी मन करे है। तो संगवारी हो, एमा एक कैमरा के तार निकालना है, जो हमला परेशान करे, इतने घंटों लग गए हवय। बॉस बोले, जब तक कैमरा के तार नहीं निकलही, तब तक तुमला ऑफिस ले निकलना है। तो संगवारी हो, ओकर आज्ञा के पालन करे बर अउ अपन नौकरी ला बचाए बर कइसनो करके ओला निकालेच ला पड़ही। ये हरे स्ट्रिप लाइट संगवारी हो, जेला मही लगाए हवं। कइसे हे आप मन जरूर बताओ चुपे कल। काम पूरा हो चुके हे और हमन यहाँ से निकलत हन साइड से। हमन वैसे रहेन रामा मैग्नेटो में, कैमरा लगाए हन, स्ट्रिप लाइट। अब हमर काम हो गए हे, आज कुछ ज़्यादा टाइम हो गए। अब निकलत हन, चौथा फ्लोर में हन। ये का लिफ्ट कहिथे तेन म ले, दे दे, एमा जाबो अंदर। अबे, अबे। तो यहाँ से बटन दबही और सीधे ग्राउंड फ्लोर। ये मोर बॉस हे, जेकर दोनों हमन अभी निपटाए हैं, मतलब काम लो फाइनल हो गए। अब जात हन नीचे ग्राउंड, ग्राउंड से घर। संगी हो, ये जितना भी आप मन मकड़ा जाल और पैनल देखत हो ना, एमन निकल के ये दीवाल से दूसरा दीवाल जाने वाला है, जेला आज पूरा दिन म निकाल के वो पूरा लगा के कंप्लीट करके देना है, जिनमा भिड़ गए हमर दो योद्धा दीपक और बीरेन। ये पूरा ले ठेका मिले यही मन ला निकाले और लगाए के। अउ मोला ठेका मिले ही ला पाना पेंचिस दे के। जी हाँ संगवारी हो, इनकर व्यवस्था में कमी नहीं होना चाहिए, क्योंकि मैं पीछे से वीडियो करत हूँ, ताकि कोई भी मिस्टेक हो गया, ताकि ये ला, अरे अरे, हमर बीरेन भाई खुश हो गए। दीपक भाई देखत हे कि मोर कहीं वीडियो बनात हे कि नहीं। अरे बनावत हूँ भाई, बनावत हूँ, नाराज झन होबे। दीपक भाई तो मुड़ी ऊपर चढ़ गए हे, मोर नहीं भाई, सीढ़िया के ऊपर में चढ़े घोड़ी के। जेन भी काम रहिथे एकदम सिस्टम से और फिनिशिंग से किए जाथे संगवारी हो। संगवारी हो, आज की वीडियो अतके हे, आप मन ख्याल रखो। तब तक के लिए जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, मस्त रहो, अपन ख्याल रखो।